अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। आज 14 जुलाई 2025 आज मज़ेदार क्वेश्चन है असां वटि। क्वेश्चन है 4 जो पावर है 1.5। हाणे अहिड़ा सवाल अक्सर स्टूडेंट ॾिसी करे परेशान थींदा आहिनि, सो परेशान थियण जी काई बि ज़रूरत न आहे, सिंपल आहे। ठीकु आहे, कीअं सोल्व थींदो ॾिसो। क्वेश्चन है असां वटि 4 जो पावर आहे 1.5। ठीकु आहे, हाणे फर्स्ट ऑफ ऑल असां डेसिमल ख़तमु कंदासीं। ठीकु आहे, जॾहिं डेसिमल ख़तमु कंदासीं त हेठां 10 अची वेंदा। ठीकु, हाणे क्वेश्चन असां वटि हिन तरीक़े सां थी वियो। ठीकु, हाणे हिते सिंप्लीफाई कंदासीं, 2 पंजा 10, 3 पंजा 15। ठीकु आहे, हाणे जेको असांजो सुवालु आहे हिन तरीक़े सां थी वियो। ठीकु, हाणे असां छा कंदासीं, जेका ब्रेकेट जे अंदरि जेका 4 आहे उनखे असां हिन तरीक़े सां लिखंदासीं 2 स्क्वायर। अच्छा, हिन तरीक़े सां इन जे करे लिखंदासीं, हीअ जेका ब्रेकेट खां ॿाहिरि जेका फ्रैक्शन आहे, हीअ जेको डिनोमिनेटर आहे हिन जो ऐं हिन जो कंहिं न कंहिं तरीक़े सां एडजस्ट थी वञे। ठीकु आहे, ऐं एक्सपोनेंट ते जॾहिं बि सवाल अचनि त असांजी इहा कोशिशि हुजणु घुरिजे। ठीकु आहे, हाणे 2 इंटू 3 अपॉन में 2। ठीकु आहे, हाणे ॿ सां कटिजी वेंदो। ठीकु आहे, हाणे जेको असांजो सुवालु रहियो 2 पावर 3। ठीकु आहे, हाणे असां हिनखे सॉल्व कंदासीं, जवाबु असां वटि ईंदो 8। ठीकु आहे, यानी 4 पावर 1.5 जो असां वटि आंसर आयो 8। ठीकु आहे, वीडियो सुठो लॻे त लाइक कमेंट ऐं शेयर करणु न विसरजो।